आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी मा आप सबो के स्वागत हावे। अउ मैं हावं आप मन के संग मा आज रामविलास पटेल। सबो झन ला कहत हावं राम राम, जय जोहार। तो संगी हो, चला शुरू करी आज के ये कार्यक्रम ला अउ गोठ करी हमर संगवारी ले। हेलो संगवारी। हेलो संगवारी। जय जोहार संगवारी। हाँ, जय जोहार, राम राम संगवारी। कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा? सांकरा सोमनी, वार्ड नंबर 19, जिला राजनांदगांव से बोलत हूँ सर, सांकरा सोमनी से। जी जी, आप मन के ईमेल तो आवत रहिथे हमेशा हमर डहर। हाँ, भेजते रहूँ सर आपके यहाँ। जी। मजा आ जाथे सुने में। अउ कैसे लागथे कार्यक्रम? बड़ सुग्घर लागथे सर, सुने में आनंद आ जाथे, इतना खुशी हमा जाथे, दिल गदगद हो जाथे सर सुन के कार्यक्रम आपके। अच्छा। जी जी जी, तो ऐसे का का कार्यक्रम आप मन ला बड़ा गदगद कर देथे भाई? आपके अभी नवा कार्यक्रम भेजे हो, का माटी के गीत हे, लोक रंजन में भेजथो सर, अभी भी भेजे हो। अच्छा, अउ हम आपके चौपाल कार्यक्रम आथे किसान वानी, जी। वो सुनथो, आनंद आ जाथे, बढ़िया एकदम विस्तार से वैज्ञानिक मन बताथे सर। जी जी, तो यही प्रयास रहिथे हमर, जानकारी भी देवन, मनोरंजन भी करन अउ ओमन ला सचेत करना, जागरूक करना, यही मकसद रहिथे संगी। हाँ मितान। अउ यही प्रयास म हमन आगू बढ़त हन, तो हमर जो संगी संगवारी हे ओमन ला अच्छा लागत हे कहिथे, तो हमन ला भी अच्छा लागथे कि हमर मेहनत हर ओमन ला भी भात हे करके। हाँ सर। तो आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? वो संतोष शुक्ला के सुना दो, का राखे हे तन म गा संगी। अच्छा अच्छा। अउ नवा साल के आप मन ला बधाई, आकाशवाणी परिवार ला बधाई सर। जी, आप मन ला बधाई अउ आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के सुग्घर गीत ला। कार्यक्रम से जुड़ाव एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, राम राम सर। का राखे हे तन म गा संगी, का राखे हे तन म। का राखे हे तन म गा संगी, का राखे हे तन म। का राखे हे तन म गा संगी, का राखे हे तन म। का राखे हे तन म गा संगी, का राखे हे तन म। का राखे हे तन म गा संगी, का राखे हे तन म। तोर नाव, तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन म। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन म। चार गौटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा गा संगी, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा रे संगी, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा गा संगी, आंसू भरे नैनन मा। देखत रह गे दुनिया संगी, होरी जरे सावन मा। तोर नाव, तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। मोर मोर तैं कहिके मर गे, प्राण बसे तोर धन मा। प्राण बसे तोर धन मा गा संगी, प्राण बसे तोर धन मा। प्राण बसे तोर धन मा रे संगी, प्राण बसे तोर धन मा। प्राण बसे तोर धन मा गा संगी, प्राण बसे तोर धन मा। नता ये जिनगी भर के संगी, टूट गे एके छिन मा। तोर नाव, तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। पूजा करे पखना के काबर बेरा पहाए बन मा। बेरा पहाए बन मा ग संगी, बेरा पहाए बन मा। बेरा पहाए बन मा रे संगी, बेरा पहाए बन मा। बेरा पहाए बन मा ग संगी, बेरा पहाए बन मा। ज्ञान कपाट खुले हे संगी, झांक ले सत करम मा। तोर नाव, तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। हेलो संगवारी। हेलो संगवारी, नमस्ते। नमस्ते जी, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? मैं जयमंत्री केवट बोलत हव, अनूपपुर ले, रामविलास सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आप मन पहचान डारा हमन ला? हाँ, आप मन ला पहचान जात हन, आप मन के आवाज ही अतका सुंदर हे। जी, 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 बहुत बहुत धन्यवाद। ये श्रोता संगवारी मन के माया प्रेम, इसने आशीर्वाद हावे। जी, जी, जी। तो आप मन से जानना चाहबो कि ये अनूपपुर मध्य प्रदेश कौन से जिला में आथे? तो आप मन के छत्तीसगढ़ के जस्ट बॉर्डर में हवय, ये बिलासपुर रोड, यानी पेंड्रा से 40 किलोमीटर मोर घर हे। अच्छा, अच्छा। तो हाँ। का आप मन हमर राज के भाखा ला सुन समझ पाथा आप मन? हाँ, हाँ, मैं समझ पात हूँ, और आप मन से ही सीखे हूँ ये थोड़ बहुत गुठियाए बर। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, रेडियो सुन सुन के, आकाशवाणी रायपुर सुनत रहो, बिलासपुर सुनत रहो, और रायगढ़ सुनत हो, तो थोड़ बहुत गुठिया लेथो, ज्यादा तो नहीं बने। जी, तो हमर आकाशवाणी रायगढ़ के का का कार्यक्रम आप मन ला बड़ा मीठ लागथे? किसानवाणी सुनत हव, ओमा भेंट वार्ता रहत हे, अउ हमर लोकगीत, चिट्ठी मिलिस, अउ जैसे भी राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय, ओमा इतना अच्छा कार्यक्रम समाहित करे रहत हा। किसानवाणी तो सबसे हटके हवय। अच्छा, अच्छा। हाँ। चला भाई, अच्छा लागिस। हमर संगी संगवारी मन, जोहरिया मन के प्रस्तुत जो करता है, ओमन के जो कहना चाहिए प्रयास है, और आप मन ला अच्छा लागत है, तो हम मन ला भी अच्छा लागथे। जी, और ये हमर लोकगीत भी अच्छा लागत है, और ये हेलो संगवारी तो और सबसे अच्छा लागत है। यूट्यूब में बहुत जन, मैं ये कार्यक्रम का सुने बर ऐसे बोले हूँ। जी, जी। चला, बढ़िया लागिस आप मन से गोठ बात करके। आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? हाँ, दुखिया बाई के स्वर में है, बीच रस्दा म मोला दगा दिए संगी रे, मोला अच्छा। उड़ती चिरैया ला गोली म मारे। ऐसे गीत है। तो जयमंत्री केवट जी ला सुनात हन आप मन के डहर म ये सुघर गीत ला। कार्यक्रम से जुड़व, फोन करव, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर जी, धन्यवाद। उड़ती चिरैया कस गोली मा मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली मा मारे ना। बीच रस्ता मा, बीच रस्ता मा मोला दगा डारे संगी रे, मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया कस गोली मा मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली मा मारे ना, मोला उड़ती चिरैया कस गोली मा मारे ना। हेलो संगवारी। हाँ संगवारी, हेलो संगवारी। राम राम, जय जोहार संगवारी। राम राम, जय जोहार। कोन बोलत ह मितान, कहाँ ले बोलत ह? मैं खैरगी रोड कोटा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ ले बोलत हँव संगवारी। कोन बोलत ह जी? छोटू चक्रधारी। अच्छा, का करथ आप मन? सर, मोर टेलरिंग के काम हवय, घरे में चलत रही। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो आप मन ला का गीत सुनाबो आज? सुग्घर असन गीत सुना दे है का तो। अच्छा, चला संगी, आप मन ला सुनाथन सुग्घर गीत। कार्यक्रम से जुड़व, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। आपू मन ला धन्यवाद। हाँ, राम राम भैया। राम राम, जय जोहार भैया। कोन बोलत ह, कहाँ ले बोलत ह? मैं मुकेश कुमार स्वर्णकार बोलत हँव। अच्छा, कहाँ से भैया? मैं रायपुर छत्तीसगढ़ से गोठियावत हँव भैया, अउ अभी मैं स्कूल से छुट्टी होगे त मैं घर जात हँव। अच्छा, अच्छा, तो जाड़ा कैसे लागत हे भैया? अरे, जाड़ा बहुत अच्छा लागत हे। अच्छा लागत हे। तो आप मन हमर आकाशवाणी रायगढ़ के का का कार्यक्रम ला सुनथा? हाँ, मैं आप मन के आकाशवाणी रायगढ़ के जैसे ईमेल भेजे फिल्म संगीत सुनही, ओला सुनथँव। एकर अलावा चित्रपट संगीत भी सुनथँव। अच्छा। आपके हेलो संगवारी भी सुनथँव। अच्छा। अउ रविवार के दिन जो आपकी फरमाइश आथे, वो ला सुनथँव। अच्छा, अच्छा। त ये लगभग सबो कार्यक्रम, किसान वाणी भी सुन लेथँव। अच्छा, अच्छा। बहुत सारा कार्यक्रम मैं सुन लेथँव। अच्छा, अच्छा, अच्छा। चल, अच्छा लागिस संगी आप मन से बातचीत करके। कौन से कलाकार के गीत सुनाबो आप मन ला आज? हाँ, विदुषी ममता चंद्राकर के कोई भी गीत सुनवा दो। अगर वो नहीं होही त धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के गीत सुनवा दो। अच्छा, चला मुकेश स्वर्णकार जी ला सुनात हन आप मन के पसंद के सुग्घर गीत ला, अउ कार्यक्रम से जुड़व एकर बर बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, अमरैया के तीर, बइहा आ जाबे ना, अमरैया के तीर, बइहा आ जाबे ना। मउरे आमा ला देख के जिवरा डोले वो, जिवरा डोले ना, जिवरा डोले। कोयली ला देख के सुवा बोले वो, सुवा बोले ना, सुवा बोले। कुकू के बोली मा छा जाबे ना, कुकू के बोली मा छा जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना। आमा के डारा बिधुन झूमे गा, बिधुन झूमे ना, बिधुन झूमे। गिर गिर के पानी तोर भैया अउ भौजी काहीं किही ना, काहीं किही ना, काहीं किही। तोर संगी सहेली उहाँ रिही ना, उहाँ रिही ना, उहाँ रिही। मोर अंतस में आके समा जाबे ना, अंतस में आके समा जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना। रतिहा में निंदिया आवय नहीं गा, आवय नहीं ना, आवय नहीं। तोला देखे बिना मन भावय नहीं गा, भावय नहीं ना, भावय नहीं। नैना के जादू चला जाबे ना, नैना के जादू चला जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना। हेलो संगवारी। नमस्कार भैया। नमस्कार, जय जोहार भैया। कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा भैया? मैं फागेश्वर मंडावी बोलत हँव, फरसगांव, जिला कोंडागांव, छत्तीसगढ़, बस्तर ले। जी, अतका दूरिहा ले फोन करे हा तो बतावा, जाड़ा कइसे लागत हे? जाड़ तो भैया अभी 2-3 दिन पहले रहिस हे ठीक ठाक, ठीक ठाक बोले ज्यादा रहिस हे। अच्छा, अच्छा। और आज के दिन जैसे रिकॉर्डिंग होवत हे ओकर हिसाब से लगथे कि अभी कम हो गिस हे और प्रसारण के दिन तक और कम हो जाही लगथे। अच्छा, अच्छा, धीरे धीरे अब मकर संक्रांति आवत हे। हाँ, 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 हाँ। तो स्वाभाविक हे कि थोकुन जाड़ा कम होत जाथे। हाँ, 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 हाँ। अउ तीज त्योहार भी आवत हे, छेरछेरा परब भी। हाँ, छेरछेरा तो आवत हे भैया, लेकिन हमर करा का हे, छेरछेरा ला ना, हाँ, हाँ। उतना ज्यादा नहीं जानय, काबर कि आप मन बखूबी जानत हव भाई कि जो लोग लइका मन हे, ओमन पारंपरिक ना ही नृत्य ला जानय, ना ही खेल मन ला जानय, तो थोड़े बहुत आज के जो लइका मन हे, ओमन पारंपरिक चीज से थोड़े से भटके हुए हैं। अच्छा, तो अच्छा। हमला का है, हमला बताला पड़ही कि पारंपरिक चीज में ये सब चीज, रीति नीति संस्कृति के साथ खेल कूद घला रथे, ऐसे कह के। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, ये हमर कहना चाहिए, हमर जो सियान मन हे, है ना, ओमन ला एकर बर आगू आना पड़ही और प्रयास करना पड़ही। हाँ, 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 सही है, सही है, सही है। तो फागेश्वर मंडावी जी ला आज कौन से लोक कलाकार के गीत सुनाबो आज? मोला एक ठन गीत सुनना रहिस भैया, कुलेश्वर ताम्रकार जी के कोई भी गीत होही तो आप मन बजा सकत हो, अच्छा। काबर कि पारंपरिक गीत मोर जानकारी में उकरे, मतलब बहुत पहले मैं सुनत रहे मंच के माध्यम से। हाँ, जैसे कुलेश्वर ताम्रकार है, कविता वासनिक है, मिथिलेश साहू है, तो यही मतलब मैं पहले सुनत रहे हूँ। तो अब रायगढ़ से जुड़ चुके हूँ और कार्यक्रम के जो उद्देश्य मोला लगथे कि आप मन पारंपरिक ही गीत सुनत हो, तो हाँ, जी, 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 जी। पूरा पारंपरिक गीत संगीत रहिथे, हमर जो पूर्वज पुरखा मन से चले आत रहिसे, वैसे गीत मन ला हमन सजो के राखे हन। काबर कि जरूरी घला है ना भैया, अभी के जो लइका मन है, खैर मैं भी युवा हूँ, लेकिन ऐसे है कि वेस्टर्न कल्चर और पारंपरिक में थोड़े से अंतर आथे। पहले का है, हम ढोलक तबला से ही सब चीज ला सुनत रहन और आजकल का है, हारमोनियम। हाँ, तो अभी थोड़े से पेड के जमाना आ गिस हे और आर्गन में थोड़े से टेक्निकल चीज ला डलिस हे। नहीं, डालना जरूरी है। हाँ, हाँ, आजकल बिल्कुल, वो भी जरूरी है। समय के साथ बदलाव भी जरूरी है। हाँ, जरूरी है, जरूरी है, समय के साथ बदलाव भी जरूरी है। जी, तो फागेश्वर मंडावी जी ला सुनात हन ओमन के पसंद के सुग्घर गीत। फोन कराए कर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन के घला हृदय से आभार भैया, कार्यक्रम में मोला जगह दे, आपके पूरे टीम ला मैं हृदय से आभार करत हूँ भैया। जी, धन्यवाद भैया। मीठ लागे, मीठ लागे, मीठ लागे वो। मीठ लागे, मीठ लागे, मीठ लागे ना। बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम। बही तोर गोठ बात मीठ लागे। बही तोर गोठ बात नीक लागे, हाय राम। बही तोर गोठ बात नीक लागे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात नीक लागे। हरियर पीपर पिंवरी पर गे। तोर सुरता म गोई करेजा चूर गे, वो तोर सुरता म गोई करेजा चूर गे। रद्दा ला जोहत नैना ठगा गे ना, बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात मीठ लागे। सावन भादो गरज बरसे, तोला देखे बर गोई नजर तरसे, वो तोला देखे बर गोई नजर तरसे। बिन बदरी चंदा कइसे लुका गे ना, बही तोर गोठ बात नीक लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात मीठ लागे। मांगे मनौती मोर संगी आगे रे, तरपत मन गोरी तोला पागे रे, तरपत मन गोरी तोला पागे रे। संगे जीबो मरबो पीरित लागे राम, बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात नीक लागे। हेलो संगवारी। हेलो सर, नमस्कार। नमस्कार संगवारी, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? मैं बासिन झोरी से धन्नू राम साहू। अच्छा, का करत हा भैया? खेती किसानी करथों सर। अच्छा, कइसे पड़त हे जाड़ा ए दारी? जाड़ बहुत बढ़ गे सर। अच्छा, अच्छा, का गीत सुनाबो भैया आप मन ला आज? कोई भी गाना सुना दो छत्तीसगढ़ी। अच्छा, तो लेवा संगी सुनव आप मन के पसंद बर सुघर गीत ला। कार्यक्रम से जुड़ाव एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हेलो संगवारी। हाँ संगवारी, मोर मया भरे राम राम। मया भरे राम राम, नारायण प्रसाद वर्मा जी। ठउके जाने संगवारी, आप मन हमर भाखा ल जान गया हो। मैं नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा बोलत हँव संगवारी। यही तो माया प्रीत हवे संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम के। हाँ, संगवारी, हाँ, हाँ। अउ कैसे हव मितान? मया भरे गोठ चलथे ना संगवारी, तब तो हमर आनंद ह बढ़ जाथे जी। जी, जी, बहुत ही अच्छा लागथे संगी, आप मन कार्यक्रम से जुड़थव। हाँ संगवारी, हाँ। हाँ, तो बहुत अच्छा लागिस भैया, आप मन से गोठ बात होगे। हाँ भैया। तो आज नारायण प्रसाद वर्मा जी ला का गीत सुनाबो? लक्ष्मण मस्तुरिया के सुना देना भैया। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया गीत सुनात हन आप मन ला संगवारी, लक्ष्मण मस्तुरिया के गाए सुघर गीत ला। हाँ संगवारी, फोन लगाए, मीठ मीठ गोठियाए, एकर बर गाड़ा गाड़ा बधाई संगवारी। जी संगवारी, आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी। हेलो संगवारी कार्यक्रम म जितेंद्र महंत जी के भी फोन आ रिहिस हे। कुछ तकनीकी कारण से एमन से होए बातचीत ला हमन नी सुनवा पात हन, लेकिन ओमन के पसंद के गीत ला सुनात हन। तो लेवा संगी जितेंद्र महंत जी, सुनाओ आपके पसंद के गीत ला। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। उगाथंव माटी खाथंव, मान ला देके हाँसी पाथंव। खेती खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। मोर यही जिंदगानी, मैं नगरिया आंव गा। किसान के बड़ भैया हल धरिया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा। देश मया के भारत गीता, दाई ददा मोर राम अउ सीता। दया मया मोर परवा छानी, पर के सेवा मोर सिखानी। घाम पानी सहवैया मैं लहरिया आंव गा। मोर चंदैनी ने गोंदा मैं लहरिया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। सुख न जानव, दुख न जानव, रात दिना कमाए जानव। भाई छोटे मोर देथे गारी, गाँव के ओरी कांटा भारी। मोर हिया बड़ निका भारी, सिधू आंव गा। मोर मया मा जीना भारी, सिधू आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव रे। ढेरा आंटत उमर पहागे, सुनत गारी कान पिरागे। अतिया देखत आँखी आगे, भूसा के भुर्री गुंगवागे। झन का मोला बुढ़वा डोमी करिया आंव गा। सीधा म सीधा नइ तो डोमी करिया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। संगियो, इही गीत अउ संगीत के संग सिरावत हे बेरा आज के हेलो संगवारी के। आज के कार्यक्रम म हमन ल तकनीकी सहयोग मिले रहिस हे पंकज धवलकर के, अउ कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो अब देवा विदा, कार्यक्रम ले जाए के आप मन के संगवारी रामविलास पटेल ल विदा। राम राम, जय जोहार।